सुणै है के? हाँ। टिफिन हो गया पैक? हाँ, कर राख्या सै, रसोई में धरया है। तावले ल्या दे, ऑफिस में लेट हो गया आज तो मैं। लेट तो हो रहे हो, मन्नै थारे तै बात करनी थी। के बात करनी है, बता। वो नू कहूँ थी, प्रीति के कॉलेज की फीस देणी है, वो दे दे यार किमे पीसे। तेरी औलाद का खर्चा भी खा लिया मैं तो कती। मेरी औलाद का खर्चा नै, थारे किमे कोनी लागते? मेरे कित सैं ये? क्यूँ बोलण लाग रही है तू? गेल ल्या रही है दोनों बालक। मानूं सूं, गेल ल्याई थी इननै। पर मन्नै नू बताओ, जिब आपां नै ब्याह करया था, जिब तमनै कोई एतराज कोनी था, तो अब क्यूँ क्लेश करण लाग रहे हो रोज की रोज तम? मन्नै के बेरा था तो, ये मेरी छाती पे धरे जावेंगे। इब ना, चाहे ऊंचा कूद चाहे नीचा, बालक तो तेरे ही सैं ये, तेरे ही कुहावेंगे। मेरा खून कोनी यो, समझ गई तू? वो गंदलिया सिल्लू है ना, दारूखोरा, उसकी औलाद सै या। इब अपनी हद पार करण लाग रहा है, ऐसा मत जा, बहुत समझा दिया हमने। रोज की कांस मेरे तै कोनी बर्दाश्त होवै। हद पार मैं कोनी, तेरी औलाद अर तू कर रहे हो। अच्छा, मैं कर रही हूँ, ब्याह करे उस टाइम सोचनी चाहिए थी तन्नै। हाँ, तो मन्नै के बेरा था फेर, कती गेल लड़े हो जाएंगे मेरे ये। बस, बहुत बर्दाश्त होगी, बताण लाग रही हूँ तन्नै। बर्दाश्त तो मेरे पै हो रही है। इन खात्तर तू मेरे स्यामी बोलण लागी, पहले तो चिपकी रहा करदी, कित गए वो तेरे प्यार वाले वादे? प्यार तो भी घणा ए करूँ सूं, पर नू कोनी सुण सकती मैं अपनी औलाद खातर, आई समझ में? तन्नै औलाद प्यारी लागण लागी इब, यो खसम प्यारा कोनी लागदा इब। मन्नै तो सारे प्यारे अर सारे बराबर सैं, इब उनका खर्चा तमनै उठाणा पड़ेगा। उनका खर्चा मेरे पै ना उठै, उननै चाहे कुंडी में गेरया, चाहे अनाथ आश्रम में छोड़या। नू तो काम कोनी चालै स्याणा, के तम सोचो उसे हिसाब तै चालैगा। जै मैं कहूँ न्यू काम ना चालै, आए दिन इसके फीस के दो, इसके कपड़े के दो, इसकी किताबां के दो। तो और किसनै कहूँ? पड़ोसियां नै जाके कहूंगी के? पड़ोसियां नै छोड़या जा, एक काम कर ना। हाँ। बामरा मुंह कोनी जीण देंदा। इस कोख तै जन्म दे राख्या है, नू कुकर छोड़िया हूँ। मन्नै कोनी बेरा, सांझ नै पीसे ल्या दियो मन्नै, टिफिन ल्या दियूं थारा। टिफिन भी राख तू है, अर अठन्नी कोनी मेरे पास देण नै, न्यू चल जाऊं मैं तो। बालकां नै भी छाती भर ली। अर ईंटां नै फोड़ के छोड़ेंगे इसे घरगुल्ले बणा बणा। देख, ऊन भी झाड़ दी। अर रोज शाम जाऊं सूं। के करण लाग रही तू न्यू? के, ये टाबर इसे हैं पड़ोस में, हाँ। ईंटां नै सारियां नै फोड़ कर। बालक तो आया ए करै हैं, खेल्या भी करै हैं। ये ईंटां ठाए कड़ै ले जाएगी तू? तमनै कोनी बेरा, लुगाई की जात नै सौ दुबध्यां हो सैं, कदे गोष्टियां की, कदे लीकड़ियां की, ईंट भाठां की, एक ईंट कै की आवै सै, न्यू बताओ तम। या बात तो तेरी ठीक सै, अक एक ईंट कै रुपयां की आवै है। फेर मैं न्यू कहूँ था, माणस नै कोई दुविधा कोनी होंदी। ना स्याणा, तम समझो नै, मेरा यो मतलब कोनी था, तम तो उलट पहर गए। स्याणी, कोई किमे भी कहो, फेर बात उड़ै जा है, जद पता उतरदी कोनी। अर मैं उरै क्यूँ बैठी सूं, न्यू बेरा तमनै? नाम तो मैं ले दिया बालकां का, घरां कारा माच रह्या था इनके। अर मैं तो उरै बैठी रहगी नै, तो सुण्या भी कोनी जा अर कदे बोलणा पड़ जाए बीच में। हाँ, वो सारी बात सै, बोले कितनी देर चुप रहेगा माणस? हाँ। कुआं तो बोलणा ही पड़ेगा। अर बोलणा अच्छा कोनी। हाँ, बोलते तो सिर पै आवै है। सिर पै क्या, बस न्यू कहा करै हैं, ढके ढोल ठीक सै। ढके तो ढोल ठीक सै। हाँ। फेर मन्नै एक बात बताऊं? हाँ। वो बूढ़े स्याणे कहा करते ना, गलत कोनी कहा करते। अक हाण नै हाण प्यारा होया करै है। हाँ, या ऊँट के गळ में कटड़ा बांधै ना, तो गाड़ी चाल्या कोनी करै है। वो लटकदा ए चालेगा। हाँ, तो बस ठीक सै ले। बणै के थी वो? बणन लाग रही रे। ना, रोज खोसड़ा बाजै है। अपणे पे के बणै, तो अपणी थोड़ी चालेगी। अपणे तो करम में डले ढोणे लिख राखे, ढो लेंगे। बिरान माटी है। विधाता जो रखेगा नै, न्यू रहणा पड़ै स्याणा, अर चुप्पी भली सै। हाँ, हैं? या बात भी ठीक है, जै किमे बोलांगे, हाँ। तो आजकल तन्नै बेरा ए है। हाँ, किमे थाणे तहसील जिब्बे हो जाए हैं। थाणे तहसील थोड़ी बहुत किमे इज्जत रह रही है अपणे वर्गां के, वा और तार लेंगे, आप ही ना आगे बढ़ांगे फेर। अर किसे नै कह राखी है, हाँ। अक मर्द साळां की कोई सुणै ना, साची बात लुगाइयां की। हाँ। चाहे किमे कह दो, सारी साची लागेंगी। या भी गलत आज किमे चाय घूंट बणा रह्या है। बणा तो दूंगी, चलो। अच्छा। साची कही या बात भी। इसा मौसम हो रहा, लत्ते भी ना सूखदे, अर मशीन में सुखा के गेरे हैं फेर भी। माँ। कितना टाइम लगेगा? हाँ। ले रुपया दे दे, कॉलेज में जाऊंगा। तो मैं के लिए बैठी सूं? तेरे तै कितनी बार कह राखी है, पीसां का काम हो ना, अपणा बाबू तै कह दिया कर। 2 रुपये मांग दिए, चढ़ चढ़ करण लाग जाए, यो ए काम है के तन्नै? छोरा, चढ़ चढ़ मैं करूँ सूं के तू करण लाग रहा है? शर्म आवै तन्नै अपणी माँ तै क्यूकर बात करै तू? मन्नै सारा बेरा माँ, मेरे तै घणा ज्ञान देण की जरूरत ना है। अरे मन्नै नू तो बता दे, तेरे पाँव तळै आ के रहा है? माँ, मेरा मुंह ना खुलवा, मन्नै सारा बेरा है, मेरे पाँ तळै आ रहा है, तेरे पाँ तळै आ रहा है। घणा बोलै है, अपणी औकात में रह के बात कर ले। तन्नै नू बेरा के गळी में लिकड़ूं जब लोग के कहैं मेरे ती, अक गेलड़ है तू। दुनिया का तो काम सै बोलण का, ये भगवान नै दो कान दे राखे, एक तै सुण्या कर, दूसरे तै काढ्या कर। घर आपां नै देखणा है, गांव वाळे कोन्या बसावैं आके। हाँ, तू बसाण लाग रही रे। एक तो उड़ै कर लिया ब्याह, एक उड़ै कर लिया, इब भिनक में और किते कर लिए फिर। तू भी ना हद तै पार जाण लाग रहा है, ना मजबूर करे मन्नै तेरे दो चार रेपटां की धर दूं। अरे वो मेरे बाप की उम्र का है, वो भाई लाग्गै मेरा, शर्म आणी चाहिए तन्नै। फिर क्या करूं तो? मन मिले की बात हो सै, मन मिलना चाहिए। आई समझ में? कुआं में पड़ जा और के करेगी? हाँ, पड़ जा कुआं में, तू पड़ जा कोई कुआं जोहड़ देख के। नाक तो कटवा दी म्हारी। कटवा दी। बेरा कोन्या किस दिन अकल आवेगी, बता। भाई लाग्गै है, नू लाग्गै, तमने लागदा होगा, मन्ने कोन लाग्गै, मेरा तो खसम ही रहेगा यो। आजा, देखा घाम लिकड़ेगा तो सूख जाएंगे लत्ते। और भाभी राम राम। राम राम। आए पूजा, देखा ना, छोरी तो सुथरी है। पर इसकी माँ ने करम फोड़ दिए। करम तो फोड़े दिए पूजा, माँ बताया करे, 10 साल हो गए इनने। दीदी, 10 साल? 10 साल क्यूकर हो गए? छोरी तो घणी ए बड़ी लागे है। ए पागल है, छोरी तो बड्डी ए सै, 10 साल तो इनने इस घर में रहते हो लिए। और साची बताऊं, माँ ने बताई थी मेरे ते, ब्याह के कोनी आ रही या, या तो जो पिछला इसका खसम था ना, उसने छोड़ के आ रही है। अच्छा। और इनकी या तो छाती मानू हूँ, इनने घर में बाड़ ली। दीदी, फिर तो ये जो रविंद्र जेठ जी है, इनने सोचनी चाहिए थी, इसकी माँ की उम्र की ने ब्याह ल्याए यो तो। सोचा कड़े तै, जब बुद्धि पे पत्थर पड़ जा ना, तो कोई सोच काम ना आया करे। हाँ, बस इब परिवार की ये कह सके हैं, गलती तो इनने भी कर दी जो ये राख लिए। छोड़ो ना दीदी, जो खोदेगा वो पड़ेगा। चल माँ बाट देखदी पावेगी घरां। या बात तो सही कहे है, कई देर लगा दिया हमने। हाँ। चाह के बसर बैठी पावेगी, चाह की घड़ी चाह। माँ जी, राम राम। हाँ, हो रही है, राम राम, सही है। क्या ही रिंड सै तन्ने? वो नू कहूँ थी। हाँ। थारा बेटा ना सवेरे सवेरे नाराज होके चले गए और घर में थोड़ा किमे सामान कोन्या। फिर तो मन्ने ठेका ठा रख्या, घर में सामान कोनी तो, हैं? माँ, नू क्यां तै करण लाग रहे हो? बेटा बहू तो आपके ही सां, आप तै नहीं कहवांगे तो और किस तै कहवांगे जाके? किसका बेटा, किसकी बहू, के बोल रहे तू? कौन सा मंत्र पढ़ के आई है वे? हाँ, मंत्र मुंत्र किमे कोनी पढ़ के आई, जो बात सै मैं तो वाही बताण लाग रही हूँ। बात सै ने, उसका मन्ने बेरा है, और मेरी छाती में राध के राखी तने, शर्म आनी चाहिए तने। और तू किस तै आँख मिला और किस तै बात करण ला रही सै? के लागूं मैं तेरी? चाहे किमे भी हो। हाँ। इब तो आप सास ए हो मेरे। इस मुंह तै और मन्ने सास कहण की जरूरत कोनी। सास थी ने, उसने तू छोड़ आई, तन्ने के बेरा सास के हो है? माँ जी, राजी मत कोई कोन छोड़ के आवे ने। अच्छा। किमे न कोई हालात और मजबूरी ऐसी हो जा है कि माणस ने बेरा कोन्या के करना पड़ जे, अर उसे मजबूरी में आ री सूं, तो आप तो नू ना दुदकारो ना। मजबूरी में आ री है ने, तो तू हमने आके न्यू कह रे, मैं दुखिया हूँ माँ, मन्ने शरण दे, मैं तेरे बेटी वर्गी सूं। हाय, तेरे दो आंगल का छोरा रूंध के छोड़ दिया, म्हारे घर का तने पेटी में ठा दिया, रिश्तेदार में बोलण जोगे ने, गाम में बोलण जोगे ने, और फिर तू लपर लपर बात भी लावे सै। तो माँ, इसमें मेरा खोट बताओ ना, मेरा के खोट सै? थारा बेटा कोई बालक तो सै कोन्या ने, जो उनने ब्याह करया, अपनी मर्जी तै करया, ना मन्ने उनके गेली कोई जबरदस्ती करी। अच्छा, तेरे पे डूब्या यो बेटा है, तन्ने के बेरा के जाल गेरया है, और तन्ने बहकाया है मेरा छोरा याणा सा, ब्याहण जोगा छोड्या ने, मुकलावण जोगा छोड्या ने, ओडर तो बालक ले आई सै तू सेती, न्यू बता तू आण के हो रहे है उसके है? तो उन तै किमे कोन लकोया था मन्ने, सारी बात बताई थी और सारी बातां का बेरा था उनने। उनने जिब सारी बात का ज्ञान होया ने, जिब्बे ब्याह करया था, नू जबरदस्ती तो कोन्या हो रहा। उसने तो ज्ञान होया, और तेरला ज्ञान कड़ै गया? तेरला ज्ञान कड़ै गया है? बेहूदी तेरे बालक थे, कमा के खा सकै थी, मार के मुंडासा, और भले माँ बाप की कुआवा रे, तने अगला पाछला सब का दाग लगा दिया। और फिर लपर लपर बात भी लावे सै, टिक्के ला के रड़ा, जाने बकरा खाए के ये थोबड़ा कर लिया। तो मैं अड़ विधवा कोन्या, थारे बेटे की बहू सूं, तम इतनी सुणान लाग रहे हो मेरे तै। कम से कम अपने बेटे तै तो पूछ लेंदे। के पूछ ली बेटा ने? बेटा मेरा है? बेटा तेरा सै। तू आंगलियां पर नचावे सै, जिस तरह कह सै उड़े बैठे सै और कह सै खड़िया हो सै। बेटा कदे म्हारा मुंह माथा देखे सै? और आज तक कोनी होगा खाण ने किमे, बोबे में ताण ने कोनी ने, जब तू मेरे धोरै आगी। मैं तो सारी टुकड़ा खा लेने दे और तू अपने जा, तेरा थान मकान। मैं तो चली जाऊंगी। अर एक बात बताओ, मेरे में दोष काढण लाग रहे सो तम, हमने के तम बाहर काढे थे? अपनी मर्जी ते रहण लाग रहे हो। मैं तो खुद चाहूँ सूं सारे कट्ठे रहवां। कट्ठे रहवां। ये वाए बात सही है, मिलदे कोनी तने। जब कट्ठा ही होगी, न्यू बेरा ये पिलसण ल्याओ सै, हुण ना तू चाट लिए। इसा किमे कोन्या, थारा बेटा दाऊ कमान लाग रहा है, बस। कमाण लाग रहा है, तो खाण क्यों कोनी आया फेर? मेरे धोरै क्यों आई फेर? कमाण लाग रहा तो खाओ और कमाओ थारे। हम दो रोटड़ी म्हारी घाल के खावां हां, उन में क्यों जोखम करण लाग रही है तू? ठीक सै माँ, बस न्यू किमे सोच के आगी थी। आगे तै किमे कोन्या कहूँ थारे तै। ठीक सै, तो मेरे आगे आया ना कर। लेगी राड़ा, हो जाई तस्वीर सी खड़ी, मुंडा थोबड़ आली, रूह की न बरण की, कड़ै नाश करया ढूंढ का। भीतर नै बड़न नै भी जी कोनी करै, हाथी घाल्या था, अर यो ही बिराणा हो गया मकान। देखण के बणी मेरी सेती। खोटे तो मन्नै करे थे सत्यानाशन। ये जड़ भी माए ले रखी है, आ गई है। दादा। हाँ। वो के करण लाग रहा उरा? के करण, दिखदा कोनी, भरत करवाऊँ हूँ प्लाट का। वो घर नै पटवारी आ रहे हैं, तो वो जमीन के बारे में पूछे थे कि पूरब पश्चिम में किस किस की जगह लाग्गै है। मन्नै तो बेरा कोनी, आप बता दो जाके, उरा तो मैं कर लूँगा काम। मेरी बात सुन, मन्नै सारा बेरा है अक मेरी जमीन कड़ै है, मन्नै पटवारी तै बूझण की जरूरत कोनी। अर तू की चिंता करण लाग रहा है? इबे तो मैं जीऊँ हूँ, मरया कोनी हूँ। तो दादा, मैं तो नुए कहूँ था कि वे आ रहे हैं, घर नै चले जाओ, बुलाओ हाँ आपने। अच्छा, तू भेज्या है के उननै? हाँ। बढ़िया है, सुथरा काम कर दिया। मेरी बात सुन, कदे न्यू सोचदा हो प्लाट तेरा नाम होगा, प्लाट थारा नाम कोनी हो है। दादा, हमने चाहिए भी कोनी, हमने क्या प्लाट चाहिए है? तो बड़ेगा कड़े, दो पायां ठोड़ तो कोनी, प्लाट कोनी चाहिए तो। और मेरी बात सुन, घणा मन्नै दादा दादा ना करया कर, तेरा मेरा कोए लागा लेगा कोनी, ठीक है? नू ना बोला दादा, हम तो और के बोलूं, के कहूं तने? पोता कहूं? पोता वो है जो बेटा खून हो है, और इस बात का तो तन्ने बेरा है, इतना बालक कोनी तू। तो इसमें म्हारी के गलती है, नू बताओ। तेरी गलती नहीं, तेरी माँ की गलती है, बराबर का हो रहा है, सब किमे सुधार सकता। तो जी माँ की गलती नै मैं क्यों भुगतूं? मन्नै तो कोनी इसी माँ हो रही हो। स्याणे माणस कहा करे, अगर नानी खसम करे, दोहता डंड भरया करे है, और यो डंड तो हमने भरना पड़ेगा। ठीक सै, तेरी माँ ने गलती करी है, उसने कोई कोनी कहा, वो बीरबानी है, वो लागा खड़ी हो जाएगी। जवाब तो हमने देना पड़ेगा। मन्ने भी शर्म आवे है, लोग आड़ै आए किमे कह हैं, मन्ने तो अपने बेटे तै नाता तोड़ दिया। इब तू जाणे, तेरा काम जाणे, तू के करेगा? नाता तो हमने भी तोड़ रखा है जी, पर हम किसने बाप कह द्यां, किसने माँ कह द्यां? ठीक कह है, गाल का जमेड़ा किसने बाबू कहेगा? जा, कर ले तेरा काम, म्हारे बारे में चिंता करने की जरूरत कोनी। जा। मम्मी, मम्मी। हाँ प्रीति। हाँ पापा। तेरी मम्मी तो बाहर जा रही है बेटा। कित जा रही है? पड़ोस में गई होगी किते। कॉलेज में तै आई है? हाँ। क्यां में आई है? टेम्पू में आई के बस, बस में? पैदल। पैदल आई है? ए पागल, तू तो कती है ना बेबुद्धि की है। 20-30 रुपये मेरे पां ले जाया कर, है ना, टेम्पू में बस में आ जाया कर। इतनी दूर चालेगी, पाँ दुखेंगे तेरे। ये देख दिखा, बालक है तू इबे। पापा, रोज के 30 रुपए थोड़े थोड़ी हैं। ओहो, तो पीसे तो मन्ने देने सैं, तन्ने थोड़ी देने हैं। ओहो, देखो, इतनी ठंड में ना पैदल चालदी हाथ भी ठर गए तेरे तो। तो सर्दी है तो सर्दी में तो होएंगे ये। और देख, न्यू चुन्नी कितनी सुथरी लागण ला रही है। और लगा लिया कर, एक आधी और नहीं आ रही हो ना, तो वाली ये पीसे ले जाइए मेरे पास। और देख, चेहरे खातर भी है ना, कोई बढ़िया सी क्रीम करेम लिया। देख, थोड़ी थोड़ी फुंसी फुंसी सी होगी, देख, आड़े का है ना, इस साइड को घणी फुंसी हो रही है। ये तो पापा ठंड में हो जा है। तो वाए तो कहूँ हूँ, ध्यान रखा कर। पापा, मेरा तो किमे जी ना करे क्रीम क्राम लगाण का। तो बेरा है, पहले तो घणी सुथरी है तू तो, तन्ने के जरूरत है क्रीम क्रीम लगाण की? हाँ? प्रीति, इबे आई है कॉलेज तै? हाँ माँ, इबे आई हूँ। अच्छा, तो नू कर, वा तेरी भाभी कोनी के मनीषा, वो तेरा सूट गेर राख्योड़ा सीमन खातर, जा नाप की कहवे थी, वा पैर के देख लिए। ना, एक बात बताओ तम मन्ने। हाँ? प्रीति का थारा के रिश्ता है? भाई बेटी का रिश्ता है। तो वाए तो पूछूं था इसने कि बेटी कॉलेज में पढ़ाई किसी की चाल रही है, कोई छोरा सेध तो नहीं है, आंदी जांदी कोई तकलीफ तो नहीं देवे है। ख्याल तो रखना पड़ेगा, आखिर बेटी है मेरी। प्रीति कोन्या, अड़ै संतोष बैठी है, अर नू देख ले किसने बुलाण लाग रहा है। के हरकत करे था उसके गेली? हरकत क्या करूँ था? मेरी बेटी समान है। अच्छा, न्यू हाथ हूथ कोन धर सकता बेटी लाड में, कमाल की लुगाई है तू भी। रहण दे। कदे तो तू न्यू कहते है, इन तो बालकां तै प्यार कोन करदा। ये थोड़ा मोटा प्यार जताऊं हूँ, तेरे दिक्कत होने लगी। एक बाप बेटी वाला प्यार कितै कोन दिखा था, अर मन्ने सारा किमे देख्या उड़ै खड़ी होके ने। फेर कहण लाग रही हूँ, नू कोन्या कहती, फूट कोन्या रही मेरी। जिस टाइम अपना ब्याह है ना, उस टाइम भी किसी लुगाई गेली बतलांदा दिख जांदा ना, तो न्यू खाऊ पड़ो होया करदी। यो शक का कीड़ा तेरे दिमाग में कदे लिकड़ा ए कोनी। न्यू तो सोच ले, आखिर ने बेटी सै मेरी। हाँ, याही मैं कहण लाग रही हूँ, नू सोच ले बेटी सै तेरी, के रिश्ता है तेरा उसका गेली। तन्ने तो है ना लड़ाई का बहाना चाहिए। मैं कोनी करती लड़ाई, लड़ाई वाले काम तम करो हो। मैं सारी रग रग तै वाकिफ सूं मैं, कितने पाणी में सो तम। ओ हो हो, रहण दे ना बस, इतनी चालू ना बण तू। किमे कोनी चालू बणदी, अपनी हरकतां तै बाज आ जाओ, बस इतना ही कहूँ। तू ढाल बस्या रहण दे, यो बसण दे है तो। ओ तो बसा तो रखे सै, के थारती बाहर बिठा रखे हैं। बस, आज के बाद में प्रीति के आसपास में भी नहीं भटक जाएगा, सीधी बताऊं हूँ। देख, फालतू ना बोलै, जितना तेरा हक सै ना उस छोरी पे, उतना मेरा हक भी सै। हाँ, तो एक बाप का हक रख, ना कि जो तू ये हरकतां करण लाग रहा है, वो करेगा। जे ये बात सै ना, तो एक काम कर, लेके तेरी औलाद ना लिकड़ जा आड़े तै। अच्छा, तू के सोचा है, न्यू सौ के सांस निकल जाएंगी? कोर्ट में ब्याह कर राख्या है और बड्डा फरा धरया है, जीभ भी नू ही बाहर आवेगी तेरी। फालतू बोलण लाग रही है। कितनी शर्म ना तेरा, हाँ? क्या फालतू बोल रहा तू? बता दे ना। कदे तो लिया गलती कर दी किमे? गलती मन्ने लागे है, तन्ने नहीं, मन्ने कर दी तेरे गेली ब्याह करवा के। और नू के सोचा है, मार पिटाई करके तू मन्ने इस घर तै काढ देगा? नू सौ के सांस कोनी जाऊं। जीभ कितनी फालतू बोल गई है ना, तन्ने अर तेरी औलाद ने काट के ना आड़े दाब दूंगा, भनक भी ना लागण दूंगा किसे ने। सुमसान भी तन्ने ही बना रख्या होगा। देख, ये भी भलाई इसे में है, जिस ढाल के हूँ ना, उसे ढाल रह ले, नहीं तो देख लिए फिर मैं क्या करूंगी। बस तन्ने रास्ता भी नहीं पाओगा। तेरे जी में हो ना, वो कर ले, धमकी देने की जरूरत ना है। फिर तन्ने जो आज हरकत करी है ना, वो दोबारा करदा पा गया तो फिर देख तन्ने धोले दिन में तारे किसने दिखाए। हाँ, हाँ, वो तो टाइम बताओगा, किसने तारे दिखे, किसने चांद और किसने सूरज। मेरा काम सै वो तो, तेरा ना है। घरां बड़ ले, बाहर आण लाग जा जिब की जिब। रुक जा, मैं आऊँ उड़े तेरे धोरै। देख ले, सारी हाण नू खिंडा दे, एक आदमी है, मैं संगवा संगवा छक लूँ हूँ। के करण लाग रही है? के करूँ थी, आपके नए कपड़े खिंडा रखे हैं, इन्हें संगवाण लग रही हूँ, और क्या। तो फिर के बात होगी? फिर इस तरियां खिंडाया करो कोई। तो किस तरह खिंडाऊं? बेड पे खिंडा दूं? नहीं, अच्छे से भी निकाल सकते हो, अपने निकाल के अच्छे से रख दो फिर उन्हें। लो बता, कर दे ना तो बंद। कित की तैयारी कर रही है? किते की भी नहीं। क्यों? नई नई शादी हुई के ओढ़ पहर के भी नहीं रह सकती। देख, कितनी शर्मान लाग रही है, कोई बाहर का आदमी कोनी आ रहा? आप बात इसी करो हो। अच्छा, ले भाई, ये बात करण किस तै जाऊं? ब्याही तो तू आ रही मेरे, हैं? तो फिर शर्म तो आवेगी। मेरे ते आप बात ऐसी करोगे तो। अच्छा, लो बता, उड़ै भैणी चालां? किस लिए? मूवी दिखा ल्याऊंगा। हैं? सोचण के लाग रही है? चलो। तैयार है? ठीक सै, तो माँ तै पूछनी पड़ेगी जब भी। वो तो आप पूछियो फिर। क्यों, तू नहीं पूछ सकती? गुस्सा हो जाओगे माँ। अच्छा, चल ठीक सै, तो भाभी तै कह दूंगा मैं, है ना? काम कुम तो कर लिया होगा सारा? हाँ जी। फिर रोटी खुआओगी कि ओड़े खाओगी? आज तो बाहर खा लियो। देख, तैयार ही रह, चालां जी। कि मैं ना यो गोबर पाथण की जगह बनाऊं सूं। देखा ना बैरण, उम्र में तो कितनी बड्डी सै मेरे तै, अर कहनी पड़े है देवरानी, मन्ने भी शर्म आवै सै बोलती हाण। ए, कोई बात ना, रिश्ते नाते तो देख निभाणे पड़े हैं सारयां ने। अर के नाम ले रहे, और घर परिवार सब ठीक सै? हाँ बेबे, म्हारा तो कति बढ़िया सै, तू तेरी बता। के नाम ले, थोड़ी सी ले ले। गोसे फूट जाएंगे जब। कोई ना, कोई ना, ध्यान कोन दिया मन्ने। हाँ। ठीक सै, म्हारे भी कोई दिक्कत कोन्या ना। अर वो नू पूछूं थी, वो तेरे बुआ वाला छोरा था, तै बतावै थी, वो ब्याह दिया के? अरे, उसका तो रिश्ते की बात चाल तो रही है, नू तो ना बेरा पक्का होया है कि ना होया, क्यों मेरी बात सी ना हुई है घर में। तो नू कहूँ थी, जे उन तै बात करके देख लिए, जे रिश्ता पक्का हो गया, फिर तो कोई और छोरा देख ले, कोई हो तो निगाह में। किसका करावा है बे? अपनी प्रीति का। अच्छा। हाँ। मैं मगा कदे तू अपनी बाट देख रही हो। अच्छी बावली बात करे है, मैं तो बाहर ही सूं ब्याह ध्याह के इस घर में, मैं कड़ै करवाऊं थी। इब तन्ने बेरा है, छोरी की पढ़ाई भी पूरी हो ली और सुवासण भी हो रही सै, तो जितना जल्दी हो सके अगले घर घाल द्यां तो ठीक सै। यो तो है बेबे, छोरी सवासण होए पीछे तो देख माँ बाप ने चिंता हो ही जावे है, किसा छोरा मिलेगा, क्यूकर मिलेगा। ले मैं बात करके देखूंगी एक बार बुआ तै, जे ना बात बनी होगी मैं पूछ लूंगी। हाँ, देख लियो ना, नू सै थारे तो परिवार में और भी घणे होंगे छोरे, तेरे पे तो विश्वास है, तू जो करवाओगी किमे गलत कोन्या करवावे। इब देख बाकियां तो मैं किसे ने जाणदी कोन्या, किसका आगे जिक्रा करूं? आए और किसे ते बतलाण की तो के बात है, तेरी सासू बैठी है, जिम्मेदारी उस पर सौंप, आप देखेगी, उसकी के पोती कोनी लागती? निशा, कड़ै बावली रहगी तू। मैं तो जिम्मेदारी सौंप दी उननै, पर वे अपनी जिम्मेदारी समझैं जिब नै। बेबे, सही बताऊं ना, जिम्मेदारी तो देख वा भी क्यूकर समझेगी, या चीज तो तन्नै सोचणी चाहिए थी। कोई अपणा बणाणा हो, सब तै पहला हमनै खुद नै उसका अपणा बणना पड़ै है। अर तन्नै के करया, आते के साथ वे बूढ़ा बूढ़ी दोनों न्यारे पटक दिए। मन में खटास तो तन्नै बाड़ ए दी। पर तन्नै सारी बात का बेरा ही कोन्या। मैं तो खुद चाहूँ सूं, बालकां धोरै रहवै, म्हारै गेली रहवै, एक परिवार होके रहवां, पर वे खुद कोन्या रहते। तन्नै बेरा नहीं, उनका तो एक ए बात रह सै, म्हारे बेटे नै बेरा कोन्या किस जाल में फंसा लिया, तन्नै बेरा ना के करया है, के घोल के प्या दिया। इब नू बता, घोल के प्याण नै वो के बालक था के? सारा किमे उसकी मर्जी तै ही होया होगा। तो फिर रविंद्र भी किमे ना कहता? ना, वो भी किमे कहवै तो घाटा ही क्यां का सै। उसके तो आजकल रंग ढंग ही बदल रहे हैं, बेरा कोन्या कौन से ख्यालातां में रहवै है। बेबे, सही बताऊं ना, देख, आदमी की हो है कुत्ता जात, उसका रंग बदलती हाण वार ना लाग्या करै। अर लुगाई नै सोचणा चाहिए, अक म्हारी गेला बालक सैं, हम किस हाल में हैं, किस हाल में जावैं हैं। खैर, तेरा वो टाइम तो गया ही, सोचण की तो रहे कोनी रही ना। तो चल, मैं देखूंगी बात करके, जे किते बैठ गया सूत, तो बेबे करांगे जिक्रा। देख निशा, यो काम करवा दे, तेरे जिंदगी भर एहसान कोन्या भूलूं ना। ए, एहसान की तो के बात सै, छोरी तो सुथरी है, बस थारे इस कांड नै नाश कर राख्या है। बेबे, इब तो वा बात भी गई आई हुई, इब तो कितना टाइम हो गया, के आज करया था, 10-12 साल हो गए। 10-12 साल हो गए और चाहे 50 साल हो गए होंगे, लेकिन जो दाग एक बार लाग गया ना, वो सदा उम्र ती गेला रहवै है। देख ले, तै कुकर करेगी, मन्नै नहीं बेरा, बस इस छोरी का रिश्ता करवा दे तू। ठीक सै, मैं जिक्रा चलाऊंगी घर नै। ले, आजा, चाय पाणी पी लिए। ना, चाय पाणी तो कोनी पीऊँ, घरां ही जाऊंगी, चल। चल, मन्नै भी या जगह सी बणाई थी पाथ। देख नै, राम नै सीळक सी भी कर राखी है, अर मैं न्यू कहूँ था। सीळक सी? तन्नै तो जाड्डा लाग्गै कोनी। जाड्डा। अर सीळक का मन्नै बेरा सै स्याणा, तू कहणा चाहवै बात। इबके चौपड़ ल्यावां रे, ये पिलसण भी कोनी आई इबकाल। हाँ, बात तो या ही ठीक है, हाँ, पिलसण आली भी समस्या हो रही है। घाल दिया कर दिया, आई गेड़ बैठी बखत। एक बात और है, पहले तो 20 तारीख नै आ जाया करदी, इबकाल लेट हो रही है। वाह वाह, सरकार का काम है, अपणे के बस की बात थोड़ी है। ओ, दूध आली भी कह थी। कहेंगे। वो सीधा सीधा तो कोई नहीं कही। हाँ। बोल्या, "बाबा, वो आपके दूध का महीना हो लिया।" मखा, "भाई, हमनै भी बेरा सै।" हाँ। फिर सरकार पिलसण देगी, जिबे तो कुछ नहीं तो हमनै देंगे। ठीक बात सै। और म्हारे के किमे कमाई सै भाई? ना, या इसे की बाट देखां, हाँ, जाणे कोई फौज की पिलसण आओगी। न्यू हो जाणी, 6000 रुपये मिलैं, इसमें अपणा गुजारा हो जाए, है ना? कोई भी धनिया 5 रुपया हाथ तो धरण में पा जाए। और ना औलाद के भरोसे तो के था, ठीक सै अपणा। ये भी बारे करम के लेकर उघाड़ उघाड़ देख। हाँ, खूब देखण ला रहे यहाँ पे तो, अपणे तो खूब उघड़े गए। ताई राम राम। राम राम बेटा। ताऊ राम राम। सदा सुहागण हो भाई। खुश रहो। बधो बेटा। ठीक सो के? हाँ, ठीक सै बेटा। भाई, ठीक कैसा है बुढ़ापा में और? हाँ। वो एक काम आई थी मैं तो। काम? हाँ। बेटा, हमें के काम था ले, हम के काम आ सकां हो तो? हाँ, सही बात है। या के नाम है, संतोष कोनी के? रविंद्र आली बहू। ओ छोरी खातर छोरा देखती हांडै सै। मखा ले एक बार घरां जाके नै बात कर आऊं थारे तै, थारी के सलाह है? म्हारे तै के बात करणी है भाई, अगली छोरा देखे, दिखा दो, थारी समझ में तो शायद हो गए। बस। किसी बात करो ताऊ, थारे तै ऊपर होकर नै मैं क्यूकर छोरा देख दूंगी? बेटी। इस मारे तो मैं घर नै आई हूँ, मैं कल पहला बात करके आऊँ। तो म्हारे तै के बात करणी है भाई, अगले अगले म्हारी बोल नै, कोई चाल नै, कोई आण नै, कोई जाण नै। अर कुण मान्नै बेटी म्हारी? हमनै न्यू बेरा ना वा कद रिश्ता करेगी, कड़ै देखेगी, के करेगी, ना म्हारी छोरा सुणै बेटी। ताई, थारी बात तो ठीक सै, पर मन्नै भी तो अपणा फर्ज निभाणा है। इब मैं तो मानूं हूँ तमनै, भाई घर में बड्डे हो, लेकिन मेरा भी तो पूछणा जरूरी था ना। थारी के सलाह है दोनुआं की, वा बता द्यो। जै हाँ करोगे तो मैं किते बात नै आगे बढ़ा दूंगी, अर ना तो फिर मन्नै के जरूरत है, मन्नै के पड़ी है, आप देख लेगी वा। बावली बेटी, नाट के हमें क्यों पाप के भागी बणा? अर रही छोरी की बात, तन्नै आच्छी भला बेरा, सुथरी छोरी, समझदार सै, अर बाकी बातां तन्नै बेरा है भाई, म्हारा मुंह तै क्यों कुहावै खामखा में। देख ताऊ, मैं तो न्यू ए पूछूं थी, कदे काल नै थम न्यू कह द्यो, अक भाई ये पड़ोसियां की बहू आके नै म्हारे घर में और चौधरण बणन लागी, ये और नाश करवावेंगी। म्हारा तो घर ए कोनी भाई, हम तो रांडी रंडवा दोनों इस बैठक में पड़े रहां, हमनै कोनी बेरा, वे जाणै उनका काम। और दूसरी बात या स्याणी, कन्या के बारे में बुरा क्यों बोलांगे हमें? ना भाई बेटी, तेरी निगाह में सै नै, तो अच्छा घर बार सै ना, तो हम तो ना तो या बात भी कोन कह सकां, करवा दे। और बेटा तेरे समझ में आवै ना न्यू कर ले, हम ही को आगे ना को पाछा ना तने कहां किमे। और रही दूसरी बात, हाँ। कोई ढंग का बालक देखिए भाई, हाँ। कदे बालक ने दुख हो जा। सही बात है। कोई नहीं, आड़ै तो जिसा सही न बेरा ही सै। हाँ, कन्या आगे भी, हाँ। कन्या खातर आत्मा बळै फिर। हाँ। इब के न्यू ला ले, यो के सुखी है, या तो छोरी शर्माऊ सै। मुंह में बोल भी कोनी। बताऊं, बहुत बढ़िया छोरी है। और बेटा, न्यू कहा करें, एक सा रिश्ता करवाना एक रूख लाण का बराबर हो, सात पीढ़ी दी की नीम टिके है या, कोई सुथरा काम करवाइए, करवाओ तो, और ना हो ना तो नाट जिए। ठीक सै ताऊ। हाँ। समझ गई मैं। थम नाटना भी ना चाहते और हाँ भी ना भरना चाहते। बेटी। पर फिर भी या बात तो कह दी, अक बेटी अगर रिश्ता करवावे तो छोरी ना दुख ना होवे। हाँ, ये तो बालक सै, उसका के खोट सै बेटी? ना, मैं समझ गई ताई। हाँ। चलो, तो मैं न्यू ए पूछण आई थी। अच्छा, जा हूँ तो फिर मैं। ठीक सै। ठीक है बेटा। बेटा। समझदार सै बहू भी। बहू तो समझदार सै। हाँ, दे सारी बात बूझ फंस तो आपे गए। फंस गया। नाट जावां तो मर गए। हाँ, ना। हाँ भरां तो मर गए। तो मर गए। न्यू कहा करें, माँ पे पुत्र, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। सारी बात। तड़के छोरी माँ पर ये लिकड़ आवे, अर या बहू कह दे, तमने कही थी, मैं जब करवाया था। हाँ। कौन सा कुआं में पड़ा? आप पकड़े जावां। हाँ, आज तो सूधी है। सही कहो सो। है ना? बेरा कोनी बखत कै पल पासा फेर जा। स्याणी माणस की मर हो जा, आड़े तो मरे है माणस। इब ना तो नाट सकदे, ना हाँ भर सकदे। के बेरा पाण के लिख राखी थी, के देख के मरना होगा। के देखना हो, इस तो फालतू देखना भी के कदे है। सोची थी ये बात अपने सेती न्यू बनेगी? ना, कदे सपने में भी कोन। अरे तम ओढ़ लिया करो, ठंड हो रही है, बैठ जाइए अड्डा में। मैं तो ओढ़ तो के। हाँ बाबा। भाई, पापा का फोन है, बात कर ले। छोड़ दे इस फोन ने, मेरा कोन लागदा साला भी। क्यों हो गया? फोन सै। क्यों गुस्सा में हो रहा है? तने बेरा कोनी के, यो म्हारा बाप कोनी, बालक थोड़ी रह रही तू, जो एक एक चीज तेरे ते बतानी पड़ेंगी। देख भाई, इस घर में आपां रहवां हां, यो आपां ने खाण ने देवे है, तो यो अपना बाप है इब। तन्ने नू बेरा के, मैं उरे ते लिकड़न की सोच रहा हूँ, और तू नू कह यो अपना घर है। कित जाएगा लिकड़ के रे? चाहे भाई कित्ते जाओ। तू तो चला जाएगा, हम कित जावांगे? तू भी मेरे गेले चल लेगी, ठीक सै? कोई ना राख्या करे किसे ने, यो आपां ने राख तो रहा है। तो हम खुद कर लेंगे, खुद कमा खा लेंगे। जब हम खुद ही कमा खावां, तू उरे क्यों आवां रे, क्यों दुखी होवां रे? जब तो बालक बुद्धि थी, अर इब हम स्याणे हो गए, ठीक? वा बात तो ठीक है भाई। देख, जो तू बोलण लाग रहा है ना, मन्ने तो लाग ना रहा कि तू ठीक बोल रहा है। तन्ने नू बेरा है, यो रोज की माँ के मारण लाग रहा, इसा बाप हो के दुश्मन है यो म्हारा। हमने तो एक मिनट भी देख के राजी कोनी। ना भाई, नू मत कह। पापा मन्ने देख के बहुत राजी हो हैं। अरे तन्ने बेरा फोन क्यों आ रहा था मेरे धोरे? नू पूछे थे, ड्रेस किसी रंग की ल्याऊं? हाँ, ड्रेस किसे रंग की ल्याऊं? ला देगा ड्रेस तेरी इब्बे। नू इतना गुस्सा में क्यों बोल रहा है? छोरी, घणी ना बोलो मेरे सामने, बता दी है, जितना कहूँ ना उतना ही कर ले, और उड़ै ती सीमित रहा कर तू। फिर मैं नाट जाऊं कि मेरी ड्रेस ना लानी? किमे कोन नाटना, अर इब काल फोन आओ ना, ठा भी ना लिए उसका। फिर मेरी बाट देखेगा रे? देख राखी बाट, इसा भला कोनी वो, अक तेरा फोन का इंतजार करेगा। ठीक सै भाई, मैं तो तेरी मान लूंगी। पढ़ाई में ध्यान रखा कर ना किमे, दो अक्षर सीख ले, काम आवैंगे तेरे। यार छोड़ दे। चल भाई रविंद्र, आ गया, बस घर आ गया। दांव चलना है ना यार, मैं घर आ गया भाई। मेरी बात सुन ले। प्रीति कन फोन करने की कोई जरूरत नहीं है। अच्छा, क्यों? मेरी बेटी ना हुआ? और इतनी बेटी किम्मे कोन लागदी वा तेरी। फालतू ना बोल रे टिंगरे। तन्ने अर तेरी माँ ने दो पाण जगह कोन थी ना, मैं ठा के ल्याया था आड़े। वाए तो गलती होगी म्हारे तै, उस टाइम पर म्हारे में बालक बुद्धि थी, हमने बेरा कोन था। अरे बेटा, बाप के स्यामी न्यू बोले, थोड़ा सा ना बोल्या कर। तन्ने बेरा कोन सारी बात था। अच्छा। छोड़ दे यार मन्ने। ये यार रविंद्र, या औलाद भी तो तेरे न्यू ही सिर पर का जा रही है मेरा। अरे मेरी गलती हो रही है, गलती तेरे पर की है। अरे छांट पाके रहना था मेरे सिर पे। मैं तो अंडा रे कुतड़े के जूं। ये तो बड़ा हो गया। के करूं, पूछूं या ना पूछूं, समझ ते बाहर हो रहा है। पर काम तो इन्हें के पूछनी तो पड़ेगी, न्यू के बेरा चाल लगा। माँ जी, माँ जी। के बिजली पड़ गई? बिजली तो पड़ेगी, नू बताओ। हाँ। इब कालजा में शांति पड़ गई होगी थारे? म्हारे तो तू आई थी उस दिन पड़ गई थी बेटी। हाँ, वो तो दिखने लाग रहा है। मन्ने नू बताओ, हैं? ये रिश्ता तुड़वा दिया तमने, के मिल गया तमने? किसके रिश्ते तुड़वा दिए? किसका जिक्र करे तू? तमने सारी बातां का बेरा है, जानबूझ के अनजान ना बणो। तू कहना के चाहवै, वा कह नै। कहना मैं वही चाहूँ जो काम तमने करे सै। क्यों मेरा मुंह खुलवाण लाग रहे सो? अच्छा, तेरे मुंह की भी शर्म सै खोलण की? ए बेहूदी। अच्छा, बेहूदी भी मैं ही होगी। तम क्या करण लाग रहे हो? खुद कानी तो देख लियो पहला। हम भी तो ठीक करण लाग रहे हैं। मैं तेरा मुंह माथा भी देखना कोन्या चाहूंगा ना, के जिक्र सै। तो मन्ने भी कोई शौक कोन्या थारा आके आड़ै किमे बोलूं। तो के बात सै, तो बताओ ना। पर मैं इतना भी बर्दाश्त कोन्या करूं कि तम मेरे छोरी का रिश्ता तुड़वाओगे और मैं चुपचाप सुणती रहूं और देखती रहूं आंख्यां तै, हैं? हाँ, और बता। और के बताऊं? ये बता दो ना मन्ने, के मिला तमने? किसके रिश्ते और किसके तुड़वाओ और किसके करवाओ सै तू? ए भगवान। रिश्ते बताऊं क्यूकर टूटे हैं? जिसे तेरे कारनामे हैं ना, वो अगला नै सारे बेरा, हम कोन्या कही किमे भी। बेरा तो मन्ने सै सारा। बेरा जो तमने बिघन के बीज बोए सै। बिघन तेरे तै न्यारा कुण बोगा, न्यू बता तू। तन्ने बीज का बेरा के कड़ै बोया करै, कड़ै उग्या करै, क्यूकर पाल्या करै सै। ना, मन्ने तो किमे कोन्या बेरा, तमने बेरा है सारी बात का। अरे यो लखण हार नै तो इसका बाप आपै ब्याह दिया छोरी नै। सारे करतूत तेरे सै, अरे ये डटे कोन्या जा। पीछे के था अर के नहीं, उस बात तै तमने कोई मतलब कोन्या। ठीक सै, थारा बालक भी है ना, कोई दूध पींदा, वो कोन्या था बच्चा। ज्यादा कुर्त्यां में ना लिकड़े। कोई स्याणे माणस कहा करदे ना, वा बात तेरे सेती हो रही है। बोला, मेरी उतरी लोई, के करा कोई। दूसरे नै दोष नहीं दिया करे हैं, जद खुद खोटल हो। मानूं सूं, मेरा खोट था, पर इसमें नू बता दो ना, मेरे छोरी का के खोट था? तमने जे कोई दुश्मनी थी, मेरे गैल ही थी, मेरे बालकां में के मांगो थे तम? तेरे तै कोई दुश्मनाई कोनी हमने, हमने म्हारी इज्जत तै दुश्मनाई सै, वा इज्जत तन्ने तारे ली। अर रही दूसरी बात, तेरी छोरी बताओ है ना, वो उसने के खोट करया था? उसने भी खोट कोन्या करया। फिर लेकिन जिसे कारनामे थे ना, वह सब नै बेरा पड़ जाए बावली, ये छुपाए नहीं छुप्या करे हैं। उन्हें न्यू बेरा है, जिसी माँ सै ना इसी बेटी लिकड़ेगी। आज तो वा काची दिखे, तड़कै पाकै भी गी, और तेरे लिए लखण भी आओगे उसमें, कदे राजी हो रही हो। मेरी तो मजबूरी थी। कोई जरूरी कोन्या के सारी औलाद भी नू ही करेगी। दूध तेरा पी रख्या, मेरा कोन्या पी रख्या उसने। फिर दूध पी रख्या है तो? और तेरे हाथां पली, तेरे हाथां पली। फिर कोई जरूरी कोन्या होता। अगर मन्ने जे यो काम करया है तो मेरे बालकां तै भी यो ही संस्कार दिए हैं मन्ने। तन्ने संस्कार है वो तो बावली, क्यां का रोला था, तू क्यां नै माथा मारै थी मेरे सेती, हम आप करा रहे। बस रहण दो तम, थारे गैल तो माथा मारना ही गलत सै। गलती करी मन्ने जो थारे धोरै आके मन्ने बात कर ली, पर इब ठीक सै, चैन की नींद सोइयो। हम ही चैन की सोवांगे। ये गुठला सी हाथ न साथ है, इसनै बोलणा आ गया, राबड़ी का मन्ने दाना खा ले। ए सत्यानाशन, बोलण जोगी कोनी। मन्ने कहे सै, तमने शर्म कोनी आवै? हमने शर्म आवै जिद्दे और कुआड़ जड़ी बैठे सां। माँ! रिद्धि, क्या हो गया बेटा? रो क्यों, क्या हो गया? पापा। अब क्या हो गया? बेशरम, के करया तन्ने? या उम्मीद कोन्या थी मन्ने तेरे तै। के कर दिया इसा? इब भी नू पूछै के कर दिया? अपणे भीतरले में झांक के देख के करया तन्ने। बेटी सै तेरी या। मेरा खून सै गे यो? फिर खून ना हो तो रिश्ता तो सै बाप बेटी का। न्यू रिश्ते ना बण्या करदे किसे गैल नहीं। और तू के सोचै है, मन्ने तेरे खातर ब्याह करया था? पागल हो जाएगी, काली भैंस तन्ने कौन पसंद करै था? देख लिया होगा माँ, तेरे कारनामा का नतीजा मिलण लाग रहा हमने हो। मन्ने कौन पसंद करै था? वे दिन भूल गया के? दिन में 10-10 चक्कर काट्या करता तू। मैं कोनी आई थी तेरे धोरै, तू आया था, पैरां में पड़्या करता तू। वो चक्कर तेरे खातर कोनी, इस खातर काट्या करता। सही बोलो पर ना, हाथ नहीं लगा देगी। जा रहा है ना तो टुकड़ा भी कित का है मेरा, मेरे पीसा पे है। जै माँ इसका नमक ना खा रखा हो ना, तो आज मैं इसनै जान तै मार दूं। जान तै मारेंगे ये। अरे तू इसी बसाण वाली हो यार ने, उस दिन कोन्या छोड़ के आया मेरे खातर तू। तेरा ना पां ना तेरा सिराणा। वाह री माँ, बेटा 22 का और बाप 27 का, जुल्म कर दिए तन्ने तो। सही कह बेटा, जुल्म ही कर दिया मन्ने। शायद किमे करण तै पहला सोचा समझा कोन्या कुछ भी, अर नू कदम उठा लिया यो। पर बेटा, मन्ने नू कोनी बेरा था, यो नीच इतना गिर जाएगा, इसकी नजर मेरी बेटी पर होगी। ओहो, तन्ने तो बिना सोचे सारे काम करे हैं, फिर मन्ने सब किमे काम सोच समझ के करे थे, समझ गई ना? फालतू ना बोले मेरे आगे। के फालतू बोलण लाग रही हूँ, सही कहूँ। तन्ने मेरे गैल ब्याह करया था, उस नाते ये तेरी बेटी होगी, और तन्ने इसे पर गंदी नजर डाली। अब तू किमे बकी जा, मेरे कोई फर्क ना पड़े। तू सही कहता कि आदमी कोनी, राक्षस है। लेकिन मैं सोचा करती कि आपां इस घर में रह रहे हाँ, रोटी खा रहे हाँ, तो ये भला आदमी है। लेकिन नहीं, गलत था यो, गंदा था यो। इसका भला के मानना बेबे, यो शैतान है, शैतान। ओ, इतना टीरी खामणा है ना, लेकिन लिकड़ जा फिर। आड़े क्यों रहण लाग रहा है फिर तू? माँ, यो तेरा लोग तन्ने ही बना रहा है। हम तो जावां इस घर ते, मेरी भाण ने लेके जावां। हाँ, हाँ, जा, जा। कुलदीप! धक्के खा के अपने आप आ जाएगा आड़े। के ठौड़ ठिकाणा है थामने? सही कहण लाग रहा है। कड़े ठिकाणा सै हमने? नू बता, मैं कित जाऊं, कित मरूं? तेरे कारण मेरी औलाद भी मेरी ना रही, मन्ने छोड़ के चली गई। ओहो, तन्ने आज औलाद दिखा है, गेलड़ा घर याद आ गया, गेलड़ी दुनिया सारी याद आ गई तेरे को। हाँ, दाऊ याद आ गई। वो जिसा भी था, शराबी था, मार पिटाई करया करदा, पर नू तो था, तेरा कोन था वो? ओहो, रहण दे बस। इब वो तन्ने अच्छा लागण लाग गया, उसकी बड़ाई करण लाग गई। मेरे में सारे ऐब दिख गए तन्ने इब, हैं? बड़ाई कोन्या करदी, पर तेरे की तरह गंदा कोन था, गिरोड़ा कोनी था। जा ने, गिरोड़ी अर गंदी तो तू सै। हाँ, मैं सूं, सही कहण लाग रहा है। हाँ, जो तो तेरे पे विश्वास करया मन्ने, तेरे गेली ब्याह करया। ओ तो फिर क्या हो गया? कोई बात ना, ये होंदी रहा ना बात। हाथ ना लगा मेरे, तेरी हिम्मत क्यूकर होई इन पापी हाथां ते मेरे हाथ लगाण की? अच्छा, जी तो ऐसा कर रहा है, तेरा गला ही घोट दूं। हाँ, घोट दे। मेरे खातर तो ये दुनिया पाणी की भरगी आज। नू कर, गला ही घोट दे मेरा, मर जाएंगी मैं, ठीक रहेगा। हाँ, रहण दे, मन्ने जेल करवाओगी बिना काम, भैंस। तेरे इस घर का घमंड था ना, अपनी कमाई का घमंड है, रह इसमें। पर एक बात हमेशा याद राखिए, किसी की आत्मा दुखाई है ना, तो तू भी सुखी कोनी रहवे। अब मैं तो सुखी ही रहूंगा, मैं तो न्यू काचे काटूंगा, तू नहीं तो ओट कर जाएगी मन्ने तो। यारां तो यार बतेरे, घरां नहीं तो बाहर बतेरे। ताऊ, इनने तो रोक ल्यो, इनकी के गलती सै? बस बेटा, म्हारे ते किमे ना कहवा। किसने रोक लिया बेटा, अर किसने कह दिया, कुण मानने वाली? अरे बेटा, यो काम तो होणा ही था एक दिन। ठीक बात। बालू रेत की भीत किसे डटी है आज ताईं? अर पवन का खंबा। हाँ ताई, या बात तो सही कहण लाग रहे हो तम। बेटी, तन्ने तो ठीक लागे है, फेर उनने ठीक कोन लागे म्हारली बात। अरे बेटा, या आई थी ना, मन्ने तेरी ताई ते उसे दिन कह दी थी, अक घणे दिन की खेती कोनी या, तो ये कटकटा जाएगी। हाँ, इतना आशा नहीं, अक किमे थोड़ी बहुत इज्जत बच रही थी ना, वो उतर ली। वो आज जमा उतर ली। यो दिन देखना बाकी रह रहा था। नू के देखे बेबे, के मिल गया इब तने? जिसने छोड़ के आई, उसकी तू रही नी, जिसकी गेला आई, उसने तेरा यो हाल बना दिया। बेटा। वो काम हो गया तेरा तो, धोबी का कुत्ता, घर का ना अर घाट का। अर बेटा, तने एक बात और कहना चाहूँगा कि तने तेरी जिंदगी खराब करी जो करी, कम ते कम तो न्यू तो सोच लेंदी, अक तेरे दो दो आंगल के गैल भी हैं, उनके बारे में सोच ले, कित जांगे वो बालक इब। वाह भाई वाह, बहुत बढ़िया। पूरी जिंदगी का दाग लाग गया तेरे ऊपर। तू तो अपनी जिंदगी पूरी कर जागी, उम्र कितनी हो ली, पर उन बालकां ने, उनने कौन संभालेगा इब? वे कड़े जावेंगे? ब्याह थ्या दिए होते तो शांति पड़ जाती मन में कि अपने घर बार के हो रहे हैं। बेटा, एक बात कहूँ, जो लुगाई रात ने घर में अंधेरे में लिकड़िया करे ना, उसने लोग के कहें, इस बात का तो बेरा होगा, इतनी बालक तो कोनी तू। हैं? घर तै पां ठा के आई, कम ते कम न्यू तो सोच लेंदी, अक तेरे सब किमे है, तेरा धणी दारू भी पिया करदा है। फिर दारू पीवा था बाबू, कदे उसने बेटी कानी गंदी नजर तो कोनी ठाई। अरे इसका के कर ले? बेटा, वो उसका खून था, यो काम कदे भी ना करे। अरे म्हारा आले की, कम ते कम न्यू सोच ले, जो म्हारा कोनी होया, वो तेरा कड़े तै होगा, जो बालक माँ बाप के लात मार सके है। अर किन्ने समझाण ला रहे यहाँ पे, या भी तो छोड़ के आ रही है। ना तो पीर आले बोलण जोगे छोड़े, ना सासरा आले। उरे तै के काढ लिया तने? ये मेरे ख्याल में तेरे तो एक के रास्ता है, कै तो कोए गोली गाली खा जाएगी अर कै तेरे तले कट के मरेगी, और कोई रास्ता कोनी। एक काम करिए बेटा, रुक, जांदी जांदी एक बात और सुनिए, अगर जो कोई रास्ते में तने मिल जाए ना, तो उसने अच्छी शिक्षा दे दिए। अगर मेरे कहने देख लियो, फिर यो काम करियो। ठीक है। देख लिया स्याणी, बेमाता के लेख उघाड़ उघाड़ देख। न्यू कह, मेरे भाग आ जा ने, वो भी सेध्या करे, जाम जा, वो भी सेध्या, अपने दोनों काम हो गए। अरे अपणा तो फिर भी देखे जाई, अपणा तो छड़ा मलंग सै, कम तै कम न्यू तो देखो दो दो आंगल के बालक हैं, वा छोरी कड़े जागी। कोई बात कोनी रवि, संभाल भी लिया करे काम ने। जब तू छुट्टी मारी जा, जब मैं कोनी नाटता तेरे तै न्यू। घर तै आके पड़ किस तै बात करण लाग रहे हो? चल ठीक है, तेरी भाभी आ गई, फिर करूँ बात मैं, हैं? संभाल लिए तू। किस तै बात करण लाग रहे थे? अरे वो तो स्टाफ का फोन था। फिर ये बात तो घरां भी हो सके है। तो फिर के बात होगी यार, मैं उरा आ रहा था अपना यो प्लाट देखण। मैं कहा इसमें बाबू कह था ना, अक इसमें रेत रात गिरवा के ना अपना चिनाई लगा लेंगे। आपने एक बात का बेरा है? के? वो रविंद्र जेठ जी नहीं है? हाँ। वो उसकी वाइफ और उसके बच्चे आज उसको छोड़ के चले गए। छोड़ के चले गए? हाँ। तन्ने कौन बतावै था? वो माँ बाबू कहवै थे, जद सुनी थी। यो तो होना ही था, इनका तो दिखा ही था। अर एक चीज और भी तो सै, म्हारा धोरे रोज के केस आवें ये। फिर भी सोचनी थी इनने, 10 साल तक ये इकट्ठे रहण लाग रहे थे। अरे इसी इसी के लाते लाग्या करे। इब न्यू बता, उसने भी न्यू छोड़ के आ रही थी, दारू ही तो पिया करता बेचारा वो। के बात होगी, दुनिया पियो है दारू, न्यू थोड़ी ना होया करे। अक 10-10 साल के बालकां ने गेल लिया, हमने तो पहला ही दिखा था, अक थोड़े दिन का काम सै यो। चल छोड़, फिर तू आड़े मेरे तै यही बात बताना आई थी। और के? बेरा कोनी, तू मेरे तै या बात मैं तो आपने देखण आई थी, आप हो कित? न्यू मत हांड्या कर, ठीक सै अकेली, भाभी ने लिया और। बस ऐसे ही आ गई। तो अच्छा प्लाट बताया, अपना उरे प्लाट सै, हैं? फिर तो बतानी नहीं थी मन्ने, आ गई ऐसे, चल। एक गोली और ले लिया। ठीक है। अरे, कौन सै भाई? गेरेगा के मन्ने? बाबू, मैं तेरा बेटा कुलदीप है। कुलदीप? और मैं तेरी बेटी प्रीति। प्रीति। प्रीति? हाँ बेटा, इतने दिन में थमने कुकर याद आई बाबू की? इतने दिन में नहीं बाबू, इतने सालां में। हाँ तो बेटा, वाए तो कहूँ मैं। बूझते बूझते आए हम बाबू। पूछते पूछते तो आए सो। ठीक सै। बाबू। पर बेटा, इब हमने उस घर में कोन रहना। बस रो ना। पर इसमें थारा के कसूर है? कसूर तो उस रांड का है, जो थमने छोटे छोटे से ने लेके चली गई। इब मैं थमने के दोष दूं? हमने किम्मे कोन बेरा था बाबू उस टाइम पे। कोई बात कोनी बेटा। और हमने नू भी ना बेरा था बाबू, हमारे गेल नू बनेगी। कोई बात कोनी, थम चिंता ना करो, चलो घर। तू उरे के करण आई सै? मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। गलती नहीं, तू उरे चाल जा, शिकल ना दिखा दे मन्ने, ना तेरे पैरां ने काट दूंगा। कित जाऊंगी जाना? कित जाऊंगी? अरे शर्म आवै तने, पूरे गाम में सिल्लू सिल्लू हो रहा कर दी, गाम में लिकड़न जोगा कोन छोड़्या तने। तने मेरी या बदनामी कर दी, अक मैं दारू पीऊं। अरे मन्ने तो कदे बीड़ी भी कोनी पी जाम के आज ताई। स्याणा, थम चाहे मारो चाहे कूटो मन्ने, जान तै मार दो, मेरी ये गलती सै सारी। मैं बहक गई थी, पर इब थम तो नू ना करो, कित जाऊंगी मैं? मेरी ओर तै किते कुएं में पड़, समझ गई? हाँ ठीक सै, ये मेरी औलाद सै, मेरा खून सै, ये मेरे धोरै आ गई, इन्ने मैं रखूंगा। और तू ना चाहे किते चल जा उरे तै बस। कुलदीप। देख लिया होगा। चल जाए, मेरा मुंह के देखै है, और ना तो जान तै मार दूंगा उरे। चल बेटा जो, इब चिंता ना करो थम, आ जाओ अपने घर में चलेंगे। ओ, अपना मेरे लिए बेबे का फोन आया था। हाँ। न्यू कहती, भाई बोले, आ जा रे, सकरात का सीधा साधा लेके आओगा तू पाछे। इब आ जांदा, मिल लेंदे, फेट लेंदे, बीमार सी हुई है। या तो तम ठीक बताई, फिर मैं दो दिन घरां जा आऊं। तू घरां जा, वो तन्ने बुलावै है, न्यू कह दोनों आ जाओ। सुन लिया कर पहली, पहली तू मन्ने रोले ना करया कर। हाँ, तो या बाड़ छोड़। बाण के छुट्टा सारी उम्र होगी। ये नो लाले भाड़ा भाड़ा लेके जाएंगी घरां। हाँ। भाइयां ही वो, भतीजा ही वो, माँ जी वैसे अच्छे सूट बांधेंगी, अच्छे 5-4 हजार रुपये ले आऊंगी। हाँ। हर जाऊं देवी सुथरे लगांगे। अर ईब दो तीन ले आओगे, वा उधार न ले आओगे, वा पिलसण आओगी, वा दुकान में दी। तेरा कहने का मतलब है कि आम के आम अर गुठली आए दाम। गुठली आए दाम। अरे अगर राजा घोड़े तो सूट ले आओगे, हाँ। वो छोरी के दिया आवांगे। हाँ, दिया आवांगे। एक बात तो स्याणी। हाँ। थारा घर तो घणे बढ़िया बढ़िया सूट ले आवे है। हाँ, तो जी देखो और कद्दे तने न्यू नहीं कि एक मैं सिमवाऊंगी। मेरे लिए बेबे और राजे हैं। उन्हें टप दे ही पकड़ा दे। तेरा जी कोनी दुख पांदा अक भाई मैं घर तै पसंद करके ले आई थी अर ये लेगी? मेरा जी दुख न्यू कोन पावै। भाभी देवण है, वह मन का देवेंगी। भतीजा है, वो भी न्यू कही, बुआ तेरे पसंद का ले जा तू। तो मेरी कोन लागदी वा किमे थारी बाण? अरे लागै तो सै, फिर भी फिर? एक बात है, कोई तो आप ये चीज पसंद करके ले आओ अपणा खातर, अर उसनै ले जा दूसरा। दूसरे ने दिए बढ़िया खुशी मिले मन्ने। अच्छा। हाँ, जो थारी बेबे ने दियो ने, अर वा राजी होके जा ने, जद मैं न्यू सोच ल्यूं, मैं के पहर लिया, न्यू सोच ले। हाँ, भगवान ने बो दिया है तो। बो दिया, हाँ। हाँ, वो कहा करे ना, बोला जिसने दे दिया उसने बो दिया, और गा दिया उसने खो दिया। खो दिया। अगर मेरा जी नहीं करे, तो फिर मैं देऊँ भी कोनी, न्यू भी सोच लियो। एक बात और सै। हाँ। मेरे धोरै फोन आओगा ना, आंदे फोन न्यू कहेगी, हाँ। अरे मेरी भाभी तै बात करवा दे। बेबे, भाभी ने तेरी ने गोज में ले हांडूं, माड़ा ता साळा धोरै बैठा रहूं, बता। हाँ, तो बात तो करेगी। अच्छा, उड़े भी सारे जने मेरे पवन के बात सै, बात के भाई छोरी का मन ए घणा सै। मन न्यू कहा करे हैं, माँ बाप तो थोड़े दिन के हो सै, अर भाई भाभियां का हो लांबा पीर। अर वो फर्ज निभा दे है ना भाभी अर भाई माँ बाप का, तो उस छोरी ने दुख भी कोनी होंदा। या बात तो ठीक सै, फिर वो कहा मन मिले का मेला हो है। हाँ, सही बात है, मन बिछड़ जा जिसका वो अकेला हो है। वो अकेला आपे हो जा है, एकला, होंदी अकेला हो जा। हाँ, या बात भी ठीक है। बाबू। हाँ, यो राम किन्ने बरसे आज। बैठ जा बे। यो इतना साबर है, चिन्नू को बैठ जा, फिर बैठेगा यो। तो बड़ा हाँ, बोल, के बात है? न्यू कोन बैठू था, क्योंकि मैंने ऐसा काम कर रखा था कि थारे तै नजर ना मिला सकता। अच्छा, आज बेरा पाट्या इसने तो। अक इसा काम कर रखा था, वो आ रहा, वो मेरा शेर। यो बताओगा जद आपां ने बेरा पाटेगा कामां का। ना, गेले ताने। ताने हैं ये। अरे सब गाम म्हारे ऊपर ताने मारा, हमने लागे कोनी, इसने लागे हैं। और तो बाबू, वो काढ दी मन्ने घर तै आज, और वो उसके बालक थे, वो टिपा दिए। फिर डीजे बजवा हो रहा है, खुशी मनावां, अक म्हारे छोरे ने बहू घर तै काढ दी। हाँ। तो बाबू, आई थी, तन्ने पसंद तो कोन थी? अरे, आज क्यूकर ध्यान में आई तेरे या यो बात? ठेकरा ही म्हारे सिर फोड़ दिया, म्हारे पसंद कोनी जब काढी है। ना, वो उधर लूंड कर करके ने, और वो पेठा वर्गी बना के ने, और वो जालगी वे, घर ने ऊं जांच के ने। और आज तू हमने ज्ञान देण आ गया। ना माँ, हाँ। तो किन्ने को जान दिया मैं। किम्मी क्यों कोनी जान आई, जे साकल वर्गी थी। अरे एक मिनट, किम्मे कोन लेगी? इस घर की इज्जत, मान, सम्मान कड़े तै ल्याओगा? अरे गाम में सारा पवन पवन हो रही थी, और आज के कहें? अक बोले यो ओए है, गिरोड़ा इसका आदमी। छोरे की बहू दो बालकां लेके आ रही है। गलती होगी बाबू, माफ कर दो। थारे पां पकड़ूं, जिंदगी में इसी गलती दोबारा कदे कोन करूं। अच्छा, ये तो दोबारा करने की भी आस देखा है। विश्वास कौन करा बेटा तेरा? माँ, जैसा काम करूँ वैसे मेरी नाड़ तार दियो। अच्छा। थार दोनों ही सुख आए को हूँ। हाँ। जिंदगी में कोई भी गलत काम ना करूँ कदे। ना, म्हारी नाड़ तारण की हिम्मत होंदी तो उसे दिन तार दे। इसा कौन माँ बाप होगा जो औलाद की नाड़ तार देगा? वाह बेटा वाह, तो बहुत बढ़िया। जो गलती होगी, देखो, उसने माटी गेरो तामी। भाई, गलती की बात यह है, तो अपना भीतर पड़्या रह, उड़े पड़्या रहा कर, मेरे स्यामी ना आया कर। तू दिखा है ना, जब मैंने कहूँ तेल भर के छींटे लागे, यानी इन्हें कह दे, खड़्या हो, चल्या जा। माँ, समझाओ ना बाबू ने। बाबू ने बेटा, किस मेल में समझाऊं? मैं उस दिन तन्ने न्यू भी कहूँ थी, बाबू तेरा न्यू न्यू कहे, बेटा कोई बात नहीं, ले आया तू, ये भी बेटी बाप का किसे ने कोन बेरा, अरे इन्ने छोड़िया जरा तो ले आया था उड़े। अरे वो मेरा आण की लुगाई, अरे तू क्या पर डूब्या बेटा, बिराणा को पाल के ने, अरे बोला मैं काढ दिया, के झंडे गाड़ां तेरे इनाम के, न्यू बता तू। तो फिर तो जो तम तो नहीं अपनाओगे ना, मैं तो मरे जाऊंगा, फिर वो बढ़िया रहेगा। बेटा मेरी सुन, मरण कोन दिया तने, फिर भी पैदा कर रख्या, तेरे बिना म्हारा सै भी कुण, है ना? होगी गलती, फिर भी अपना है, किसका घर हो यो? ये भी इसकी कौन सुनेगा? जापी नहीं सुनांगे तो न्यू बताओ तामी। अरे म्हारी किसने सुनी थी? हम भी तो रोए थे ना, हाथ जोड़े थे इसके आगे मन्ने, बेटा रे मन्ने गांव में बैठण जोगा रहण दे। बोले, तू लागे के है, तू तो मेरा घर बसदा देख के राजी कोनी, ये बोल थे इसके। अनजाने में गलती होगी, टाबर था, कोई बात नहीं, बालक बुद्धि थी। और बेटा, इब तेरा ठोकर दाऊं लाग ली ने। हाँ माँ, तामी कहोगे नु सेरा ही चलूंगा। मेरी बात सुन ले, ये तेरी माँ है जो तने छाती का ला रही, मैं नहीं लांदा हूँ। और ये भी सोच लिए, जागे सा कदम उठाया है ना बेटा, तो म्हारा बस का कोनी। फिर तेरे एक दाग जरूर लुवा दूंगा। ना। अब बेटे के कारण बाप ने गोली खाई है, ना, देख लिए तू। ना बाबू। छो मना हो। इसा काम कोन करूँ दोबारा। बस एक बार तो विश्वास करके देखो, मानो मन्ने थारा विश्वास तोड़ राख्या है, फिर एक मौका और दे दो मेरे ते बस। मौका कोनी, हम तो तेरा सारा घर भी बसावां बेटा, तन्ने लपेटांगी, ब्याहण जोगा तू ही वो है, न्यू बता तू। अर तन्ने याणी सी उम्र में ये खड्डे खोदे हैं, माड़े करे तन्ने, इब कहवां के इब। ठीक सै। ठीक सै ना, चल। दाऊ रहिए आराम ते ही वे। हाँ, जे आडी नजर ते चाल्या, तो तेरे दीद्यां ने काढ ल्यूंगी, बेरा कोनी, चाल खड़्या हो। और मेरी बात सुन ले, किते नी किते तेरा सूत बैठाऊंगा ब्याह आला, अर इब काल ना नहीं होनी चाहिए बेटा। ना बाबू। मेरी बनी बनाई की में थोड़ी बहुत इज्जत सै ना। जी, तम किसे ले दो, आंधे, काणे, लंगड़े, लुल्ले, हाँ। मैं अपना लूंगा उसने। देख। तो खड़्या हो सा। ब्रह्मा जी बण के खड़्या हो गया तावड़ा, चल। सत्यानाशी। चलो भगवान, कोई बात नहीं। न्यू कहा करे, सवेरे का भूल्या सांझ ने घर आ जाए, तो उसने भूल्या कोई कहा करे। भाभी, ट्रेन आण लग रही। भाभी, क्या बात है कि तेरा दिमाग कित सै है? दिमाग खराब हो गया तेरा, ट्रेन आण लग रही, दिखा कोनी तन्ने? कौन सै तू? किसकी भाभी? और ना, एक बार और ना के बता। मैं रविंद्र का दोस्त है। बस। हाँ, तू ये उरे बीच में क्या चाह? कौन रविंद्र? मैं ना जानती किसे रविंद्र ने। भाभी, मैं हूँ रविंद्र का दोस्त, जो कई बार आया भी करता उड़े। देख, होगा तू रविंद्र का दोस्त, हाँ। मेरा वो किम्मे ना लागता, ना तो मैं किसे की बेटी हूँ, ना किसे की बहू, और ना किसे की भाभी। भाभी, मैं बताऊँ के, हर चीज का समाधान है, ठीक है? आज का जमाना में, इब तू न्यू बता के बात होई सै तो मन्ने बता, समाधान करांगे। इब तू बिना का माड़ा चाले मरण खातर आगी, यो आखिरी जरिए, यो कोई बतायो, कोई तुक सै के, कोई इलाज है कोई? हाँ। इन बातां का। मैं मरण खातर आ री सूं। बता भी तो सके है भाभी मन्ने, मैं रहा हूँ, कुछ ना गिरा तन्ने। अरे जब मेरे अपने ही मेरे कोन्या। हाँ। क्यों? मन्ने गलती इसी कर राखी है जिसकी सजा मन्ने मिलण लाग रही है। एक बार थोड़ा ठंडे दिमाग तै काम। अरे सुन मेरी बात, हाँ। मेरे पीछे आने की कोई जरूरत ना, परे हो ले। भाभी, भाभी।